मोटा आदमी के पेट देख के डराइल ना जाला ना जितना मोट लोबा नु वो लोग के बहुत छोट होला पेटवे ठेक जाई वो तो व्यवस्था बनबे ना करे जगह बोले ना जाई दुल्हन पसंद बाड़ी अरे ओके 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 आ जाने की अब जब दुल्हन सजी को बेहतर की बबुनी बबुनी दुल्हा पसंद बाड़े बुचिया तो दुनियादारी जानता रहो हां थर थर कांपतिया ये दीदी दुल्हा के बड़े डर लगता मुआदी अजीत को कहता चुप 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 चोदनी चौदह तो नहीं यहां चल टीवी चाहे 36 इंच के हो के चाहे 56 इंच के चाहे 150 इंच के पागल पागल रिमोटवा 6 इंच के न होला कोनो मोट होला कोनो पातर होला तनी अप डाउन होला बाकी 6 इंच के न होई बैटरी तो वो कहते के दीदी दीदी बैटरी कितना दिन में बदला कितना दिन तो तो कहता है चुप रहो बैटरी भगवान जी के लगावल है दुइये गो हां शुगर ना होगा तो 70 वर्ष में टन टन काम कर कबो कबो बह जाला गलती करनी है अरे सर मान जाता नहीं कुछ देर मान जाओ 1 घंटा मान जा देखिए सबसे दोगला देवता के वो तो इंद्र देवता हो इहो जात चिन्ह देले सबसे दोगला देवता के वो तो इंद्र देवता ई सार बताई कितना गेहूं नुकसान होले बरखा बरसात ले हो एकर कौन काम समय पर काम कर जाए आई देवता ए जई कर पूजा ना होला कृष्ण भगवान इनकर पूजा काट दे लेकिन ई हित के पूजा ना होला ई कहां के होई कहीं के हो अच्छा देवराज माने मुख्यमंत्री हम इंद्र देवता देवराज जी आ विधायक फलवारू देवता तो सब देवता का अग्नि देवता का सूर्य देवता सबका पूजा होता इंद्र के पूजा काहे नहीं हो कृष्ण जी भगवान के काटल हो ई जो प्रोग्राम होई तो रतिए के बरखाया जाई या नहीं आ जाई ई कोनो मालूम हो एकदम डायरेक्ट गीत में चले गनु केने बाड़ू तुम सावरिया जी ए भैया बहाना बनो है कौन करे खाती जे शुरू करेला उहे लास्ट करेला बन है कर देबे के ई राउंड हम गा ले तू बन करबो हां त काहे शुरू कइला पहले हम न शुरू करती त हमरा ढेर पैसा मिल रही अच्छा पैसा ढेर पा देबो ओकरा बाद हाला करबो जे भागी उ हार जाई हम डायरेक्ट सही तक आए ओकरा बाद बन कर दे ले ला आड़ा आड़ा भैया आड़ा आवाज में परीक्षण कर दे कहाँ ले जाता है सावरी सो दरना एक हफ्ता होता भैया रो बैठो रहे हेलो अजीत के साली के देखो की रहे हां साली के कहले अजीत के भेंत भैया हम का गाड़ मार के बता साली के हम का ना बेटा है ना बेटी है तो काय काय हम आओ ना भैया सलिया हो एक और पहुंचे तो कमजोर भी है बहुत है पतली कमर लंबी बाल हम तो कहने के चला आवत नहीं ना यो पसंद पर टेल टाल के पसंद पर आदि टेल टाल कह दे कि हां कोनो एक फिल्म में गा दे बियाह में आई भाई घूम जाते हॉकी में हां 40 किलो के वजन हो पर पातर लखलक आ दुल्हावर हुए के करे कहीं
ना केहू लोग तो नहीं खाओ जन 1.5 क्विंटल के हाथना का मोट दरोगा पूछो कि दुल्हा दुल्हन पसंद बड़ी बाड़ी है ना वो वो मोट आदमी